हे भगवान, खेती बाड़ी के दिन आ गे हे, धान पान के कइसे करंव, सियान सबरत इंसान। केती ल देखंव, घर ल देखंव, धन खेत खार ल देखंव, का करंव, कुछ समझ नइ आय। ए डोकरा, हाँ, डोकरी। ए डोकरा, सुना ना। हाँ। अच्छा। हाँ। खेत खार के दिन आ गे हे, हाँ। लुवाए उवाए के। हाँ, हाँ। अकेल्ला सियान समरथ कतका ल करबो, है नहीं? हाँ। त मैं कहत रहे हंव कि ओखर गुड्डू के नानपन म शादी कर डाले रहे हंव, हाँ, हाँ। है ना? बिलासपुर शहर ले शहर म मांगबो, शहर म मांगबो कहिके मांग डाले रहे हवन। त अब हो गे उम्र ह, त जाके ला लेतिस। हाँ। है ना? हाँ। अब सियान समरथ कतेक ल खेत खार के काम करबो? त तें ह थोड़ा समझातेच। का कहत हे, का नहीं तेला। हाँ, मैं ओकर समझा दे हूँ। हाँ, वही कहत हे। नानपन में बिहाव हो गे हे रे। त जा लेके आ। अब वो घर द्वार में खेती बाड़ी के तुम देखा, अब हम डोकरी डोकरा हो गए। हाँ। है ना? अब हमका पोसे के जवाबदारी तुहर ऊपर है। हाँ। अब आज मैं संझा चल देहूँ, बनिहार वनिहार खोज देहूँ। हाँ। ठीक है, खेती किसानी में जो भी हो गया धान है, हाँ, हाँ। वो को मैं लुवा देहूँ, है ना? तभे कहत रहे हंव, तुमरो उम्र हो गे हे, मोरो, ओ टूरा कहाँ हे वय? वो सुते हे। ओही कहत रहे हंव, कतेक ल करबो हमन डोकरी डोकरा, त बहू ल ले आतिस, त घर के काम ल देखतिस, त हमन घूमत घूमत खेत खार ल कम से कम देख लेतेन बनिहार ल। बुलावा ओला। सिगरेट क्यों नहीं, क्यों कहता हूँ कि बात है साले का। हाँ। खांसी मोर बढ़ जाथे, साइनस शरीर। अउ टूरा का देख तो सुते हे अभी ले। तभे त कहत हंव, उठावा ओला, अउ समझावा तो, बहू ल ले आतिस। हाँ, मैं शादी बर बिहाव कर डरे हवन त। ढोल ढोल, ए ढोल ढोल। काय दादा? अभी सुत के जागत हस ते रे। सोवन तक नहीं देव का, काबर बोरोर बोरोर चिल्लात रहिथो, दिमाग खराब हो जाथे। भाई दादा, काबर चिल्लात हस? कइसन सुते रहिथस? आय? कइसन सोए रहिथस? नहीं सोऊं, कइसे करूं? घर में जिम्मेदारी हे कि नहीं हे? अतना बड़ हो गे हस। का हो गे ते, काय? मैं ह कहत रहेंव बेटा, तोर बर बिहाव कर डरे हंव। देख, उल्टा सीधा मत बोले कर दाई। मोर कहाँ शादी हो, बर बिहाव हो? तैं का जानबे, नान नान रहे हस। नान नान रहे हा, त। नानचुन रहे हा। तोर बर रिश्ता देख डरे रहेन बिलासपुर शहर म, शहर के लड़की हे। त मोर शादी हो गे दाई? हाँ। त मोला बताए कइसे नहीं हो आज तक के दाई? तभे तो बतात हन, अब जिम्मेदारी ले ले, ओकरो उम्र हो गे हे, मोरो। हाँ, खेत खार ला देख नहीं सकन, त बहू ल जाके ले आ कहत रहे हन। लेवा के ला ले के लेवा के ला ले। त घर वर ला देखही, त हमन घूमत घूमत खेत वेत जाबो। हाँ, हाँ। बनिहार उनिहार लगवा दिही तोर बाबू कहत रहे हन। आज चल देबे लाए ला। त बहू ला लेवा के ला ले दाई। ला ले। अइसे का? बिलासपुर शहर के हरे लड़की ह। बिलासपुर शहर के? हाँ। त मैं जात हूँ दाई। हाँ। त रोटी पीठा कहीं कुछ रांधिस कहीं दाई? सांगर ह नहीं चलत रहिसे ढोल ढोल रांधे के बेटा, त ते होटल म ले लेबे वही डहार ले। 12 बजे ले लेबे किथन दाई? हाँ, लेके लेग जाबे। त मैं जात हूँ दाई, आय? हाँ। ले तुमन आराम करो दाई, हाँ। मैं बहू ल तोर लेवा के लात हूँ। हाँ। अब लेवा के बहू ल लाहूँ दाई, त तहूँ मन ला सुख शांति आराम मिलही। हाँ। काबर कि बहू ह रांधही, गढ़ही, सब बुता काम ल उही मन करही। हाँ। अभी ते करत हस नहीं, त आराम मिलही। हाँ। ददा तक कपड़ा लत्ता मन ला कांची धोही, हाँ। तोर सुग्घर ढंग के सेवा जतन करही, हाँ। अउ आदमी के मोरो सेवा जतन करही। आती पीली मैं पहिली ला लेतेंव, अउ बताओं नहीं, तुम्हारा आदत बहुत खराब हे। ले त छोटे रहे हस, तेकर सेती ले जा, हैं? ले मैं जात हूँ। अच्छा जाबे। हाँ। अरे हाँ। हाँ। सीधा सीधा जाबे बेटा, अउ सीधा सीधा आबे, अउ सास ससुर के मस्त मान व्यवहार से रहिबे, अउ खा पी के बहू लेवा के लाबे। हाँ, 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 दादा। हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। चलो, चलो, जल्दी, जल्दी, जल्दी। चल, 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 चल। अरे, इसको रखो ना। हाँ? इसको रखो ना, कौन रखेगी? इसको रखो, मैं तो नहीं रखूंगी, इसको अच्छे से रखो। ले, चलो। चल, चल भाई, चल, चल। चल, चल। कहाँ देहात गाँव में ले आए हो जी? अरे, कइसे करबे, हमर ये छत्तीसगढ़िया देहात में गुजर यापन ला कर लेथन। काली हो गई तो? नहीं, नहीं, छत्ता ला ओढ़ा, ले चलो भाई, ले चलो, चलो। चलो, चलो। अरे, हाँ, हाँ, चल, लक्ष्मी, चल। ये तो ज्यादा दूर नहीं है। ये दे हमर गाँव तीर में आगे हन। क्या गाँव तीर में आए? झूठ बोल बोल के लाते हो आप भी ना। चलो जल्दी। ले चल भाई, चल, चल। चलो, चलो जल्दी। एकन बोझा ल ते बोहे रहिते का ये बैग ला? मैं नहीं रखूंगी भाई, इसके लिए नहीं आई हूँ, आप रखो। हैं? इसको आप रखो ना। आओ, ले, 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 चल भाई। छाता को भी उड़ा रहा तो अच्छे से उड़ाओ ना मेरे को। ये ले भाई, ये ले, ये ले लक्ष्मी। भूख लग रहा, समझते नहीं हो आप भी जी। चल, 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 चल। चलो जल्दी, गाड़ी भी नहीं मंगा सकते, आप पैदल पैदल लेके जा रहे हो। चल ना, चल, तहन गाड़ी के व्यवस्था हो जाही। गाड़ी की व्यवस्था हो जाही, एकदम झूठ झूठ बोल बोल के लाते हो। साले डौकी के मेड़वा नहीं तन। अतरे साले। चलो ना जी, कहाँ पहुँचे अभी तक हम लोग? ये तो आगे नहीं, इही आय घर हमर। यही है? हाँ, यही घर हमर। ओहो, चलो। ले, चला, चला। दाई, ए दाई, ए ले, ले, आ गे दाई, बहू। कतना सुंदर मोर बहू हे गा, तोर जैसे बहू नहीं हे। कतना सुंदर हस बेटी। क्या कर रही है, क्या कर रही है? वो बढ़िया सुंदर हे कहा तो, स्मार्ट हे कहा तो वो। ए, हमर ददा, आ ददा। ए डोकरा, हाँ। देख तो हमर बहू ल कतना हाँ, हे। ये क्या कर रही है? मेरे को ये सब अच्छा नहीं लगता। नहीं, तोर तारीफ करत हे, तोर बारे में तारीफ करत हे। गांव भर में तोर असन बहू नहीं हे, अति जन बस्ती में कई तारीफ करत हे। सुना जी, ये मोर दाई हे, ये मोर बाबू हे, एकर पैर छू ले, पैर छू ले। क्या छू लूं? पैर छू ले। पैर क्या होता है? अरे, ता कैसे करबे ता? नमस्ते आंटी, नमस्ते अंकल। नमस्ते। अरे बहू ला लाय गए रहते रे, वो काल के वही आ जात हे सान। ले, कैसे करबे? रात भर रोक ले रहिते, रुक गे हम बाबू। चलो ना, भारी सुंदर हे, चल अंदर। भारी सुंदर हे। अंदर ले, अंदर। हाँ, बेटिया। ले चलो, चलो, ले चलो। दाई, ए दाई। हाँ बेटा। अब ले दाई, अब बहुत आगे हे। हाँ। बढ़िया रांधही गढ़ही, तुंहर मन बर ताते गरम ताते, जतिक जन खाहू, ततिक जन खाना ल बनाही, तुंहर कपड़ा लत्ता मन ल धोही दाई, हाँ। घर के सब बूता करही, तुंहर हेल्प करही, मदद करही। अब मैं निकलत हूँ दाई, है ना? हाँ बेटा, कतका सुंदर चकचक ले बहू लाए हस, पूरा मोहल्ला में कखरो इसने घर नहीं आए हे, एकदम चुकचुक ले गोरी हे, एकदम सुंदर, हाँ। एकदम मस्त लगत हे घर ह। हमू मन ला यही आशा रहिस हे कि बहू आही त काम धाम करही, हेल्प करही थोकन। हाँ, तुम्हार हेल्प मदद करही कहिके। हाँ, अब हमू मन सियान संगत हो गे हन, तुमन मन के आशा हे। हाँ। अब मोरो दे गोड़ के दर्द म रेंग वेंग नहीं सकंव। मालिश वालिश करवा ले। हाँ, बहू हे, करही ओहा, बहुत अच्छा ले, मैं जात हूँ दाई, काम में जात हूँ। हाँ। तुमन खा पी को आपके आराम करवा पाए। हाँ, हाँ, हाँ। ओए, हेलो बुड्ढी, डोकरी, मेरे लिए पानी लेके आओ तो। ए दादा, आज तक मोला कोनो बुड्ढी नहीं केहे हेवय। ए कैसे नकटी हे, मोला बुड्ढी कहाथे। क्या, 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 क्या बड़बड़ा रही है? पानी मंगा रही हूँ, डोकरी, पानी, बुड्ढी कहीं के, पानी लेके आओ मेरे लिए। बेटी, भड़क मत, मैं लात हूँ। बैठ, बैठ, बैठ। बैठ, बैठ, मेरे लिए पानी ला। हाँ। दिमाग खराब करके रख देते हैं बुड्ढी लोग। ए ले बेटी। इतना टाइम में लाते हो? का करबे, पैर के दर्द म रेंग नहीं सकंव। रेंग नहीं सक रही तो मैं क्या करूँ? पानी मांगी थी ना। जा बेटी, भड़क मत, रांध गढ़ डले हस, नहा धो डर, बाथरूम वाथरूम म जा, खा पी के आराम कर, सुघर आए हस, थक गे हस, कतना तो छू छू के बात करना जरूरी है क्या? ये लेटरिन बाथरूम कहाँ है नहानी? अंगना में हेवय, चल दे। अंगना में। हाँ। चलो मेरे को बता देना। जा। बुड्ढी कहीं का, छू छू के बात मत किया कर मेरे को। चलो ना, जल्दी बताना। आ ना। मन के चलती रहती है। ए दे, ए ह लेटरिन ए, ए दे बाथरूम ए, इहे नहा लेबे। कितना गंदा है बाथरूम। धो लेबे न त एक कर। मैं धोऊंगी, इसलिए तुम्हारे बेटा मेरे को लेके आए हैं। मैं धोऊंगी, तू धो। तुम्हारा वहाँ सियान सबरत इंसान कतेक ला करहा। हाँ, तो तेरा बेटा डोकरी बुड्ढी में, मैं नहीं नहाती ऐसे में। अब इही अच्छा हे हमर घर म, देख ले, इही हरय, नहा धो ले। क्या बताऊँ, अभी आएगा ना तो बताती हूँ। जा बेटी, जा। नहाऊँ मैं? ठग ठग के मेरे को लाया है। कहाँ गए थे आप? कहाँ गए थे आप? मैं तो काम में गे रहेंव मैडम। काम में गे रहेव, मैडम कहा था। कहाँ गए थे मैं नहीं जानती। जा मेरा पहले कपड़ा धो। कपड़ा? तो मैं नहाई हूँ अभी, जस्ट नहाई, मेरा कपड़ा धो के आ जल्दी। तो कहाँ है कपड़ा? बाथरूम में? हाँ, बाथरूम में है, आप जाओ धो के आओ, मैं जा रही हूँ खाना खाऊंगी। तो कपड़ा धो दे तो। अच्छा, आप नहीं धोगे तो आपका बाप धोगे क्या? वो बुड्ढा, ये वो बुड्ढी धोगी? हाँ लक्ष्मी, हाँ, हाँ। हाँ लक्ष्मी, हाँ लक्ष्मी, मैं खाना खा लूँ तो धो देना। हाँ। भैया? बचपन के साला कोंदो हमर संगी हे। अच्छा। है ना? हाँ। जब ले बिहाव करे तब ले दिखे नहीं यार। हाँ यार। नेवता भी नहीं दिस साले हा। हाँ, हाँ। कभू चाय पानी घूमे घामे भी नहीं बुलात हे यार। एको दिन नहीं आए। कहाँ बुलाए हे यार? वाह। सुन ना। हाँ, बता ना। ऐसे करी का? बता, बता। चल तो आज ओकर घर चली। चली। है ना? हाँ। अरे संगी यार, कई वो कैसे नहीं बुलाए जी की घर? और एकदम भूल गए यार हमन ला वहाँ। संग में उठना, बैठना, पीना, खाना सब रहे। और जब ले साले शादी करे हे, हाँ। घर ले नहीं निकले का जी? चल तो आज देखते हैं। चल, चल, चल तो चली। देखा वो। हाँ, उतर का। चल। है? चल तो। आओ ढोल ढोल। अब सब जय राम भैया। सब बने बने का? अब बने बने यार। हाँ, हाँ। ए, बर बिहाव भी कर डारे, ना नेवता दिए, ना ये दिए, हमर बचपन के संगी जी ते घूमे उमे भी नहीं आवत। अरे कैसे करबे दादा, लंबा फैमिली परिवार वाले आदमी हो। हाँ, हाँ। अब दोस्त यार जरूर लगथो, अउ कार्ड वार्ड दे बर मोरे से गलती हो गई भाई, समझ के चलो ना। तब ये कैसे ते काकर साया ब्लाउज सब ला धोवत हस जी? का कहूँ रे? ओ, बात का है बताओ? हाँ, हाँ, हाँ। वो तुम्हर यहाँ के, हमर घर के बाई है जी। अच्छा, अच्छा, अच्छा। पानी भरत रहिसे, हाँ। छलन के गिर गे। ओहो। त ओकर कमर में हल्का से चोट आ गे हे, हाँ, है ना? हाँ। त वो बहुत दुख में हे गा। हाँ, हाँ। ऐसे करके कपड़ा लत्ता ला ओकर में है। यानी बाई जी के साया ब्लाउज के तहीं धोवत। नहीं तो कमर धर ले उठ बैठ नहीं सकत हे। अच्छा, अच्छा। त एक आध दिन फैमिली परिवार चाय पानी पिए बर हमरो घर आ जाते हो भाई। आबो, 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 आबो। ऐसे ना? आबो, अभी हमन ना, हाँ, हाँ। ये तिले नाकत रहेन तो सुरता आ गइसे। हाँ। अच्छा, अच्छा। कहेन चल ढोल ढोल भाई देख लेथन। हाँ, हाँ। अब तब काम भी नहीं होय। तुम मोर सब देखो भाई, ना आ जाओ। नहीं हो, नहीं हो, नहीं हो। अब पूछताछ परख करे बर थोड़ा से दिमाग थोड़ा फेल खा गे रिसे। होथे, होथे। लेकिन फैमिली परिवार चाय पानी पिए बर हम लोग घर आहू ना भाई। आबो, आबो, आबो। काम करा, हमू थोड़ा खेत कर हाँ, चल, चल, ठीक है। हाँ। काली आबो। हाँ, हाँ। खेत खार जाबो। ए बहू, हमन खेत खार जात हन, घर वाला देखे रहिबे। ठीक है ना माँ? नहीं तो चल ना, तहूँ हा घूम घाम के आबे। क्या बोल रही है, मैं भी जाऊंगी खेत। तो का हो जाही, घूम घाम के आबे, चल। नहीं, मैं खेत जाने के लिए आई हूँ, इसलिए आपका बेटा मेरे को लेके आया है। मैं जाऊंगी, मैं नहीं जाऊंगी, मैं काली पर जाऊंगी, आप जाओ लोग जाओ। घूम के आ जाबे। तू जा ना, तो नौकरी बुद्धि, मेरे से ज्यादा बात मत करना, ठीक है ना? तुम लोग जाओ। ले, ले, भड़क मत दाई, आराम कर, ते रहिबे घर म, देखबे, हमन जात हन दुनों लोग। हाँ, ठीक है, तुम लोग जाओ। हाँ, हाँ, तै आराम कर। मेरे को खेत जाने के लिए बोल रही है, डूकरी। लाओ, एक सेल्फी खींच लेती हूँ। नहीं, नहीं, सेल्फी नहीं खींचूंगी, इंस्टाग्राम बना लेती हूँ। कितना अच्छा लग रही हूँ ना? वाह। वाह, कितना प्यारी लग रही हूँ। अब तुम क्या कर रहे हो? धो रहे कपड़ा, इधर आके नाच रहे हो? हाँ, कपड़ा तो धो डरे हूँ। कपड़ा वपड़ा धो लो। अउ का काम करे लगे? हाँ, तुम डिस्टर्ब क्यों कर रहे हो? नहीं, नहीं करत हूँ। वैसे भी मेरा कमर बहुत दर्द कर रहा है। चलो ना, थोड़ा सा दबा देना जी। मालिश कर दे तो। हाँ। आय? हाँ, तो आप नहीं करोगे तो आपका बुड्ढी बुड्ढा वो डोकरी डोकरा के करेंगे? तो मैं मालिश करूँगा। जी हाँ, मेरा कमर में बहुत दर्द हो रहा है। ले चल लक्ष्मी। हाँ, चलो, चलो। ले चल, चल, चल। चल। क्या कर रहे, इतना भूख लग रहा है, क्या कर रहे हो जी? हाँ, हाँ, ए, खाना। खाना इतना टाइम में लाते हो आप? वो देरी हो गई, रोटी सेकत रही हूँ। रोटी सेकत रहे हो? ले। अरे, क्या भाजी टाइप का दिख रहा है ये, पानी पानी? हमर घर इसने खाथन, बढ़िया स्वाद है, स्वाद है। स्वाद है। ले, खा। देख रही हूँ ना खा के। हाँ। ऐसे खाना बनाते हो, कौन बनाया? ओ, दाई ह बना के रिस खाना। दाई ह बनाई, सो बुड्ढी बनाई थी। हाँ। बहुत नमक है, मेरे को पानी दो, पानी। पानी है, पानी दो ना, उठाओ ना उसको। अरे। अब क्या देख रहे हो, इसको कौन धोगा? तुम्हारे बुड्ढी बुड्ढा बाप? तेला कोन धोही? आप धोगे ना इसको, मैं धोने के लिए आई हूँ क्या? अरे, हमें चल, मैं धो के लात हूँ। धो के लाए, तुरंत जा रहा। हाँ। ए, आ गए धो के? हाँ, बर्तन ला धो के आ। हाँ, सुनो तो, मेरे को आपसे एक बात करनी थी। हाँ? हाँ, बात करनी थी। का चीज? कर ना, कर ना, मैडम, का करूँ, तेला बता ना। इस घर में बुड्ढी बुड्ढा नहीं रहेंगे, इस घर में सिर्फ आप और मैं रहेंगे। तो माँ बाप ला कइसे करूँ वो लक्ष्मी? मेरा हेडेक नहीं है। इस घर में अगर आपको रहना है तो अब हम दोनों रहेंगे, बुड्ढी बुड्ढा नहीं रहेंगे, किसी भी कीमत में नहीं रहेंगे। माँ बाप? हाँ। देख लक्ष्मी, आज माँ बाप ला निकाल दूँ, माँ बाप ह मोला जनम दे हे, ओला निकाल दूँ, पारा बस्ती के मन ह मोला काय काय करही, थू-थू थू-थू करके थूकही। आज मैं माँ बाप ला निकाल दूँ, कदे कर खाही, कदे कर कमाही, कमाए धमाए के लायक नहीं हे, बुड्ढे बुड्ढा हो गए। मैं कुछ नहीं जानती, अगर मेरे साथ रहना है तो इन लोगों को घर से निकालो। माँ बाप ला नहीं छोड़ सकूँ लक्ष्मी। नहीं छोड़ सकते तो मेरे को छोड़ दो, ठीक है ना? चल ठीक है हाँ, लक्ष्मी। मेरा सामान लाके दो, मैं चली जाती हूँ, मेरे को नहीं रहना आपके साथ। ए ले लक्ष्मी। हाँ ठीक है, दो। देखना पछताओगे आप एक दिन। दे, पहले दिन पर। हाँ ठीक है, मेरा पैर छुओ, कुछ भी छुओ, मैं जा रही हूँ, ठीक है? और आप लोग मरो यहीं, मैं जा रही हूँ। हे भगवान, हमर तो किस्मत फूट गे, इसने शहर के बहू ला ला के। बने संस्कारी होही कहिके सोचे रहे हन, कहाँ कहाँ हमर शादी कर डालेन ओकर हमर टूरा कना। एकरे सेती कहिथे, नान नान मा शादी बर बिहाव मत करे। शादी बर बिहाव ना खेल खिलवाड़ी नो है। हाँ। जवान हो जाए, तब शादी करे। आज हमन ए दिन देखत हन ना, तो नान नान मा ओकर शादी करे रहेन। हाँ, हमरे गलती है, हमरे गलती है। तेकर सेती देखत, हमरे गलती। हाँ।